प्रियांशु। हाँ भाई। इनकर बहन चौपट्टीदार हमार बड़का बनिलो। हाँ भाई। आज हमरे दुआर पे ना दूगो कुकुर बैठ के खात रस। रे भाई, अब गाने मारे के बा तो यही ना मार ले, का घुमा फिरा के मारता रे। ए भैया, का रे तनी अपनी सलिया से शादी कराना दो। रे साला तो के पूछी ते ओकरा लायक बाड़े। ए मर्द पूछला के बात करत रह। सुनो 3 बेर आ आ हो गइल बा। तोर बेटी के चौधरी। अरे पियावा सिवान से अन्हार कोइले आई। ए भैया, का रे ई मर्द रतिया भौजी के साथ का करत रहो। साला ई का पूछता रे साला, कुछू ना बातचीत करत रही जा। ए मर्द बातचीत में केहू ये ना कहेला ए दादा छोड़ी ना बड़ी दुखाता। पूछो ये पूछो मार में बाप। ए मकुरधन, हाँ बोल का है। ए भाई, यादव और ब्राह्मण में कहीं विवाद चलता रहे। रे साला सुन, ई सब लोग के मन के भरम बा। ऊ कैसे? कोनो जरूरी नहीं के कि ब्राह्मणे पूजा कराई। जे करी लगे ज्ञान रही पूजा पाठ के ऊ पूजा करा सकेला, चाहे यादव हो चाहे कोनो बिरादर हो। अच्छा, ई लोग के भरम बा। झूठे में आपस में लड़त आदमी ई गलत बा। सही कहत रे भाई।